с утра, фотография твоя. देखना दोस्तों, इस बेजुबान जानवर पर आखिर में क्या बीत गई होगी। सच में इंसान इस धरती का ना सबसे बेवफा प्राणी है। दिल से बुरा लगता है दोस्तों। Твой маяк подарил мне боль. Устал я жить, все обиды тая. Уходи, за собой закрой. देखना Сколько бы я не просил, बेचारा डॉग। мало.